बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, मैं हूं एडवोकेट एहसन कुरैशी। आज हम डिस्कस करेंगे सुप्रीम जुडिशियल कौंसिल क्या है, सुप्रीम जुडिशियल कौंसिल के मेंबरान की तादाद कितनी होती है, सुप्रीम जुडिशियल कौंसिल को कौन हेड करता है, उसको चेयर कौन करता है, और सुप्रीम जुडिशियल कौंसिल का फंक्शन क्या होता है और इसके क्या इख्तियारात क्या हैं, इसके ऊपर आज हम डिस्कस करेंगे। इसकी कंपोजिशन के हवाले से डिस्कस भी करेंगे और इसके इख्तियारात को भी डिस्कस करेंगे, और ये भी डिस्कस करेंगे कि आइन का कौन सा आर्टिकल सुप्रीम जुडिशियल कौंसिल को वो डील करता है, और अगर किसी जज के ख़िलाफ़ हाई कोर्ट या सुप्रीम कोर्ट के जज के खिलाफ रेफरेंस दायर करना हो तो वो रेफरेंस कौन दायर कर सकता है, इसके ऊपर आज हम डिस्कस करेंगे। सबसे पहले गुजारिश ये है कि अगर आप मेरे चैनल पर नए हैं तो मेरे चैनल को सब्सक्राइब कर लें और इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा दोस्तों के साथ शेयर भी करें ताकि मालूमाती वीडियो ज़्यादा से ज़्यादा लोगों तक पहुँचाई जा सके और नॉलेज शेयरिंग के अमल को बढ़ाया जा सके। सबसे पहले सुप्रीम जुडिशियल कौंसिल आईन पाकिस्तान 1973 का जो आर्टिकल 209 है वो सुप्रीम जुडिशियल कौंसिल को डील करता है। आर्टिकल 209 के अंदर सब आर्टिकल 8 हैं, उन सब को हम इन जनरल डिस्कस कर लेते हैं कि उसके अंदर क्या क्या चीज़ें मेंशन की गई हैं। सबसे पहले इसकी कंपोजिशन का तज़किरा है सुप्रीम जुडिशियल कौंसिल के हवाले से कि सुप्रीम जुडिशियल कौंसिल में एक चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान शामिल होते हैं जो उसको चेयर करते हैं, जो उसके चेयरमैन होते हैं। इसके उनके अलावा दो सीनियर मोस्ट या सीनियर प्यूनी जजेस ऑफ सुप्रीम कोर्ट या सीनियर मोस्ट जजेस ऑफ द सुप्रीम कोर्ट होते हैं, और दो नेक्स्ट सीनियर मोस्ट चीफ जस्टिस ऑफ हाई कोर्ट उसके अंदर शामिल होते हैं। यानी कि टोटल 5 मेंबरान होते हैं चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान, और दो सीनियर तरीन जो जस्टिसेस ऑफ पाकिस्तान सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान, और दो नेक्स्ट चीफ जस्टिसेस ऑफ द हाई कोर्ट होते हैं जो सीनियर तरीन हाई कोर्ट के चीफ जस्टिसेस होते हैं। उन ये 5 मेंबरान पर मुश्तमिल होती है। अब इनमें से जो मेंबरान हैं वो 5 हैं। अब सवाल ये पैदा होता है कि अगर जो सीनियर उनकी सीनियरिटी का ताल्लुक किस चीज़ से होगा या उसका तयन कैसे किया जाएगा, तो डेट ऑफ अपॉइंटमेंट से। यानी कि जो सीनियर प्यूनी जजेस सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान के होंगे उनकी भी डेट ऑफ अपॉइंटमेंट से सीनियरिटी देखी जाएगी, और इसी तरह जो चीफ जस्टिस हाई कोर्ट के जो दो चीफ जस्टिस होंगे उनकी भी डेट ऑफ अपॉइंटमेंट से सीनियरिटी काउंट की जाएगी। इन केस अगर उनकी डेट ऑफ अपॉइंटमेंट सेम है तो फिर ये देखा जाएगा कि वो बतौर हाई कोर्ट के जज उनमें से पहले कौन सा आया था। तो वो जो सीनियर उस सेंस में जो हाई कोर्ट के जस्टिस या बतौर जज अपॉइंट हुए थे उस दिन से फिर उनकी जो डेट ऑफ अपॉइंटमेंट को काउंट किया जाएगा, और उस हिसाब से उनकी सीनियरिटी को देखकर वो उनको मेंबर बनाया जाएगा सुप्रीम जुडिशियल कौंसिल का। ये कंपोजिशन की बात हो गई। अब इसके इख्तियारात देखें तो इसको सुप्रीम जुडिशियल कौंसिल को वही इख्तियारात हासिल होते हैं जो एक सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान के जज को या सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान के जस्टिस को हासिल होते हैं। यानी कि कंटेम्प्ट की प्रोसीडिंग्स भी वही उनके पास होती हैं आर्टिकल 204 के तहत। जो हाई कोर्ट या सुप्रीम कोर्ट के जस्टिस के पास हैं वही जो हैं जो कंटेम्प्ट की पावर है वो सुप्रीम जुडिशियल कौंसिल के पास भी होती है। किसी शख्स को तलब करने के हवाले से उसकी अटेंडेंस को जिसके हवाले से अगर मैटर अगर ज़ेरे समात हो सुप्रीम जुडिशियल कौंसिल में, तो उस शख्स की तलबी के हवाले से किसी डॉक्यूमेंट्स को प्रोड्यूस करने के हवाले से उनके पास वही इख्तियारात होते हैं जो एक सुप्रीम कोर्ट के पास इख्तियारात होते हैं सुप्रीम कोर्ट के। और वो जो भी डायरेक्शन देंगे वो ऐसे ही तस्वर किया जाएगा जैसे सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान की डायरेक्शन है। ये
دو باتیں جو ہیں یعنی کہ آرٹیکل 210 کے اندر یہ دو باتیں لکھی گئی ہیں کہ کنٹمپٹ پروسیڈنگز بھی وہ چلا سکتے ہیں اور ان کے پاس وہی اختیار ہوگا جو سپریم کورٹ کے پاس اختیار ہے، اور کسی کے اٹینڈنس کو اگر سیکیور کرنا چاہ رہے ہوں اور کسی شخص کو اٹینڈنس اگر ریکوائر ہو تو اس شخص کی حاضری کو بھی یقینی بنانے کے وہی جو ڈائریکشن وہ پاس کریں گے یا کوئی ڈاکومنٹس سے طلب کرنے کے حوالے سے جو بھی ڈائریکشن دی جائے گی کسی ادارے کو یا کسی کو، وہ ایسے ہی عمل درآمد کریں گے جیسے سپریم کورٹ کا آرڈر ہو۔ یہ آرٹیکل 210 کے تحت ان کو دو پاورز دی گئی ہیں۔ اب آرٹیکل 209 میں ہم دیکھیں کہ ریفرنس کون دائر کر سکتا ہے، اور یہ اس کا مین فنکشن جو ہے وہ سپریم کورٹ اور ہائی کورٹ کے جو ججز ہیں ان کے کوڈ آف کنڈکٹ جو ہیں وہ کوڈ آف کنڈکٹ ہائی کورٹ اور سپریم کورٹ کے ججز کا سپریم جوڈیشل کونسل ہی طے کرتی ہے، اور اس کے ساتھ ساتھ ان کے خلاف ان کو عہدے سے ہٹائے جانے کا، سپریم کورٹ یا ہائی کورٹ کے جج کو اگر عہدے سے ہٹانا ہو تو کوئی اور راستہ نہیں ہے، صرف اور صرف یہ ہے کہ 209 کے تحت ان کے خلاف ریفرنس جو ہے وہ فائل کیا جائے گا، اور اس پہ سپریم جوڈیشل کونسل جو ایلیگیشن ہے ان کا جائزہ لینے کے بعد وہ ایک سمری جو ہے، ایک رپورٹ جو ہے وہ پریزیڈنٹ آف پاکستان کو جو ہے وہ بھیجیں گے کہ یہ جج جو ہے مس کنڈکٹ کی بنا پر بھی انکوائری ہو سکتی ہے، اور فزیکل اور مینٹل انکیپیسٹی کی بنا پر بھی کسی جج کے خلاف ریفرنس ہو سکتا ہے، اور اس کی انکوائری سپریم جوڈیشل کونسل کرے گی، اور اس کے بعد اگر وہ یہ سمجھتے ہیں کہ یہ جج رہنے کے قابل نہیں ہے تو پھر وہ ایک رپورٹ صدر پاکستان کو بھیجیں گے، اور صدر پاکستان اس پر سگنیچر کر کے اس کو عہدے سے فارغ کر دیں گے۔ جو میجورٹی ممبرز کا فیصلہ ہوگا وہی بیسیکلی اسی کو حتمی مانا جائے گا۔ یہ سپریم جوڈیشل کونسل کے آرٹیکل 209 کے اندر ہم نے ڈسکس کیا کہ ایک سپریم کورٹ یا ہائی کورٹ کے جج کو کیسے ہٹایا جا سکتا ہے مس کنڈکٹ یا فزیکل یا مینٹلی انکیپیسٹی کی بنا پر، اس کا کیا طریقہ کار ہے۔ ریفرنس کوئی بھی شخص جو ہے وہ دائر کر سکتا ہے، اور یہ سپریم جوڈیشل کونسل کسی بھی سورس سے ان کو کوئی انفارمیشن ملے کسی جج کے حوالے سے تو وہ خود بھی اس پر عمل درآمد کرتے ہوئے اس انفارمیشن کے حوالے سے انکوائری کر سکتی ہے، اور صدر پاکستان بھی ریفرنس دائر کر سکتا ہے۔ یہ آج ہم نے آرٹیکل 209 کو ڈسکس کیا۔ تھینک یو۔